بسم اللہ الرحمن الرحیم پروگرام ریڈ آپ کے ساتھ میں ہوں شاہد جاوید. ناظرین، ملک میں بحران کی کیفیت پیدا ہو چکی ہے. لوگ سڑکوں پر ہے. جو جیت گیا ہے وہ بھی دھاندلی کا الاپ جو ہے وہ الاپ رہا ہے، اور جو ہار گئے ہیں وہ بھی سڑکوں پر ہے. کیا ہو رہا ہے، کیا ہونے والا ہے، کیا ماشاء اللہ کی راہ کو ہموار کیا جا رہا ہے، کیا ایک بار پھر بھٹو کی آوازیں آئیں گی، تو پھر ملک میں ترقیاتی کام کس طرح ہوگے گا. اور آئی ایم ایف کے ساتھ معاہدے اور ضلع رحیم خان کی بات کریں تو یہاں سے کون جیتا کون ہارا اور کس کی پوزیشن کیا ہوگی، اور یہ لوگ کہاں کھڑے رہیں گے جو نو منتخب عوامی نمائندگان ہیں. پچھلے دنوں چوری جاوید اقبال وڑیچ کی باز گشت تھی کہ وہ پاکستان پیپلز پارٹی کے ساتھ مل گئے ہیں اور زرداری صاحب کے ساتھ ملاقات بھی کی ہے. اسی حوالے سے بات کرنے کے لیے آج ہم نے ہمارے سیاسی رہنما سید اظہر شاہ بخاری صاحب ہمارے ساتھ موجود ہیں. جی شاہ جی، کیا ہو رہا ہے، کیا ہونے والا ہے؟ بسم اللہ الرحمن الرحیم. بہت مہربانی، آپ نے مجھے موقع دیا مقامی طور پر سیاست پہ اور ملک کی بات کرنے کے لیے. تو گزارش یہ ہے کہ اس وقت جو ہمیں نظر آ رہا ہے کہ ہمارا پاکستان اللہ تعالیٰ نے جسے بے شمار نعمتوں سے نوازا، بدقسمت بنا ہوا کہ اس وقت کوئی بھی سیاسی جماعت اس کی باغ دور سنبھالنے کے لیے تیار نہیں ہے. اور یہ ہمارے اس وقت اکانومی کے یہ انہی کا کیا دھرا ہے جو آج ان کے سامنے آ رہا ہے کہ یہ اس ملک کو سنبھالنے کے اہل بھی نہیں ہے، خود کو نہیں سمجھ رہے. نواز شریف یا عمران خان؟ آپ دیکھیں، پہلے تو پہلا دور آپ نواز شریف کا لے لیں. پہلی پالیسیز تو میاں محمد نواز شریف صاحب نے وزیر اعلیٰ سے اپنی سیاست کا آغاز کیا. وہ مسلط رہے، وہ اپنی پالیسیز بناتے رہے. اس پاکستان کو جو چیزیں آپ دیکھیں، ایک گھر کے سربراہ ہے، اس کی ایک حیثیت نہیں ہے ایک سائیکل لینے کی. جب وہ اب کسی کو قرض پہ موٹر سائیکل پہ بٹھائے گا تو وہ موٹر سائیکل کا قرض کہاں سے اتارے گا؟ تو یہ جب ایسے لوگ پالیسیز اس ملک کی بناتے آئے ہیں، وہ پاکستان کی معیشت کو کھا جانا کرنا وہ ان کا ذاتی کردار ہے، ہم اس پہ نہیں جاتے. جو ہمارے ملک کے ساتھ ان لوگوں نے کیا ہے، ہم تو اس کا رونا رو رہے ہیں کہ آج ہمارے ملک کو انہوں نے اس نہج پہ پہنچایا ہے کہ بدقسمت پاکستان کی کوئی باغ دور سنبھالنے کے لیے بھی تیار نہیں ہے. اچھا، لوگ سڑکوں پر ہیں، احتجاج ہو رہے ہیں، پروٹیسٹ ہو رہے ہیں. پیر صاحب پگھاڑا جو ہے وہ بھٹو کی گونج جو ہے وہ اس کی جو ہے نوید دے رہے ہیں. پاکستان پیر صاحب پگارا کی شخصیت پاکستان بنانے والوں میں ہے. یہ وہ نام ہے جنہوں نے پاکستان کی بنیاد رکھی، اور میں نہیں سمجھتا کہ پاکستان کا کبھی یہ نقصان یہ لوگ چاہیں گے. یہ جنہوں نے پاکستان کی بننے میں بنیاد رکھی وہ پاکستان کا نقصان کبھی نہیں چاہیں گے. معاشی طور پر آپ دیکھ لیں، اس وقت ہمیں معیشت سب سے بڑا چیلنج پاکستان کو معاشی طور پہ ہے. اور ان لوگوں کو چاہیے مل بیٹھیں، ہوش کے ناخن لیں، اس ملک کو اون کریں، اس کو اپنا ملک سمجھیں، اس کو تقسیم مت کریں. مخدوم صاحب، لندن پلان جو تھا وہ گونج رہا تھا، وہ تو ناکام ہو گیا، تھا بھی یا نہیں؟ لندن پلان بنانے کی کوشش کی گئی، لندن پلان بنانے کی کوشش کی گئی، لیکن ایک پلان جو ہے وہ میرا اللہ بیٹھ کے اوپر بناتا ہے. تو میرے خیال میں ایک پلان جو خلق خدا کی آواز تھی، وہ خلق کی خدا کی آواز نے اس پلان کو ناکام کر دیا. اور آج بھی ایک اچھا موقع ہے کہ یہ تمام لوگ بیٹھیں، اور اس ملک کے اداروں کو بھی چاہیے کہ وہ اپنا آئینی کردار ادا کریں. سب کو ایک پاکستان کو ایک ون یونٹ، جیسے 1956 میں ون یونٹ تھا، اسی طرح ون یونٹ میں اس پاکستان کو لا کے ان کو کٹھے بٹھائیں طاقتوں کو. براہ راست ووٹ وزیر اعظم کا ہونا چاہیے. بالکل، وزیر اعظم کا براہ راست ووٹ ہو، وہ وزیر اعظم براہ راست ووٹ سلیکٹ ہو کے آئے. اس سے ہمارا ووٹ نہیں بکے گا. یہ درمیان میں جو لوگ ہماری سوچ کو بیچ دیتے ہیں، یہیں سے پاکستان کی بدقسمتی شروع ہوئی کہ ہمارے حلقے کے لوگ ان کو سلیکٹ کرتے ہیں، ایک اپنا مینڈیٹ دیتے ہیں ایک جماعت کے لیے. جب یہ ایوانوں میں پہنچتے ہیں تو اپنے ذاتی فائدے کے لیے ہمارا مینڈیٹ بیچ دیتے ہیں. اچھا، جی ڈی اے نے بہت بڑا جو ہے وہ ریلی نکالی اور بہت بڑا دھرنا دیا ہے، تو اس سے کیا تاثر ملتا ہے؟ میری گزارش ہے کہ یہ جی ڈی اے جو اب دھرنے دے رہی ہے یا اس طرف آ رہی ہے، اپنی سیاست الیکشن کے دور میں یہ اپنی کنونسنگ بہت اچھی کر لیتے. یہ لوگوں کو اس وقت نکالتے باہر. وہ کہتے کنونسنگ کی تھی لیکن دھاندلی ہو گئی ہے، اور زرداری صاحب نے ان کا ووٹ چرا لیا ہے سندھ میں. زرداری صاحب اگر ووٹ یا اتنے پاورفل ہوتے تو پنجاب میں سب سے زیادہ افیکٹو ہوتے.
तो सिंध में थे ना, सिंध में तो सिंध सारी में सीटें सिंध में ये पंजाब, ये इलेक्शन कमिश्नर का काम था। ये पंजाब या सिंध गवर्नमेंट ने इलेक्शन नहीं करवाए, ये इलेक्शन कमिश्नर ने ये इलेक्शन करवाए हैं। ये अगर ब्लेम देंगे तो आप उन पे दे सकते हैं, पंजाब सिंध गवर्नमेंट पे नहीं आप ब्लेम कर सकते। ना जरदारी साहब को डायरेक्ट हम हिट कर सकते हैं कि ये आपने इसमें आपने दखल अंदाजी की, आप इतने पावरफुल थे। ये इलेक्शन कमिश्नर का काम है अच्छा, आजाद इलेक्शन करवाना। मौलाना फजलुर रहमान साहब आंख का तारा बन गए पीटीआई का। मौलाना फजलुर रहमान साहब को उनके किए की सजा मिल रही है। अगर ये इस मुल्क के साथ शुरू से कुछ बेहतर करते तो आज उनको ये हालात न देखना पड़ते। ये उनकी अपनी जाती पॉलिसी है, वो हर जमात के साथ मिलके इस पाकिस्तान का फायदा लेते हैं, हिस्सा बनते हैं। इस दफा आवाम ने उन्हें मुस्तरद कर दिया है, उनको भी चाहिए खुले दिल से ये नताइज तस्लीम करें। कल एक इंटरव्यू में एंकर ने उनसे पूछा कि जरदारी साहब जो है मफामत की सियासत को जो है फरोग देते हैं। वो कहते हैं मफामत नहीं, मफादात कहें आप, मफादात की जंग है। तो इनके लिए, इनकी भी तो मफादात की जंग है, वो भी सदर बनना चाहते हैं। नहीं, मौलाना साहब, गुजारिश ये कि मौलाना साहब सदर तो तब बनेंगे जब वो अपनी एक अहमियत जमाती तौर पर कायम रख सकेंगे। तो अगर वो 2 सीटों के साथ कहेंगे कि मुझे शख्सियती तौर पर अब सदर बना दे, तो ये मुमकिन नजर नहीं आ रहा। इनसे बड़ी जमातें पीछे बैठी हुई हैं। फिर एमकेएम क्लेम करेगी हमारी 18 सीटें हैं, हमें सदर बना दें। इस तरह नहीं है। ये सियासी तौर पर मौलाना साहब बहुत बेहतर पाकिस्तान की सियासत को समझते हैं। अच्छा, लोकल सियासत पे आते हैं। जिला रहीम यार खान में बड़े बड़े बुर्ज गिरे हैं। तो मियां इम्तियाज की सीट कंफर्म समझी जा रही थी, और इस तरफ शेख फयाजुद्दीन साहब खानपुर में उनको पक्का समझा जा रहा था। तो क्या हुआ, ये बुर्ज कैसे उल्टे? जामा मानुल्लाह जैसे लोग भी एमपीए बन गए। ये एक सोच का फर्क है, ये बदकिस्मती है हमारी जिला रहीम यार खान की आवाम की। जो लोग इस जिले के लिए डेवलपमेंट के लिए कुछ करते रहे या कर रहे थे, जो पॉलिसीज भी बनी, हमें ज़िले में तरक्याती काम जो नज़र आ रहे हैं। एक दौर जब मखदूम साहब ज़िला नाज़िम बने, उस वक्त दौर में ये काम बहुत अच्छे हुए, उन्होंने किए इस आवाम के लिए। रोड्स बनी, गैस दी देहातों में, गांव में, डीएचयूज बने, हॉस्पिटल बने, तालीमी इदारे बने। उसके बाद अल्लाह ने मौका दिया मखदूम खुसरो बख्तियार के ख़ानदान को, उन्होंने भी फिर कोई कमी नहीं छोड़ी। आपके हॉस्पिटल देख लें, शेख ज़ैद 2 ज़हर पीर का, मियाँ वली कुरैशिया का हॉस्पिटल, ये ताजर की 2 रोया रोड, इसके अलावा बेशुमार फिल्ट्रेशन प्लांट। तो यही 3 साल में उनके इक़्तिदार में यही कुछ कर सकते थे। जवां वक्त भी अपनी खिदमत की वजह हार गए। मैं वही कहता हूँ, ये बदकिस्मती है इस पाकिस्तान की कौम की कि हम आज तक भी एक कौम नहीं बन सके। ये कौम के ही फैसले हैं जो ये हम आज भुगत रहे हैं। ये सियासत इमरान खान का जो 4.25 साल का दौर था, उसमें तो कोई तरक्याती काम ही नहीं हुए। लेकिन वो भी हमारी जो पॉलिसीज हैं, जो हमारे पुराने सियासतदान हैं, उनकी नालायकियों का, उनकी जो गलती है, उनका फ़ायदा इमरान खान ने उठाया है। इमरान खान की पॉलिसीज कोई ज़ाती तौर पर कोई इतनी बेहतर नहीं है, ना इकॉनमी के हवाले से देख लें, ना कोई लोकल की हमें कोई डेवलपमेंट उनकी नज़र आई। अच्छा, आप समझते थे शेख फयाजुद्दीन की सीट पक्की है? शेख फयाजुद्दीन की हारना बदकिस्मती है खानपुर के लिए। ये हमारे लिए बड़ी अजीब सी हैरत की बात कि मियाँ गौस हमारे इस जिला रहीम यार खान के एमएनए के कैंडिडेट जिंदे मुंतखब हुए। हालांकि मेरे वो अच्छे दोस्त हैं, लेकिन वो मैं नहीं समझता कि वो इतने काबिल हैं कि रहीम यार खान के लिए या पाकिस्तान ज़िले के लिए कुछ कर सके। जी, ज़िले के लिए देखिए, अगर मार्शल लॉ या 1 यूनिट, तो उससे अवाम का, मुल्क का क्या फ़ायदा होगा? और ये जो सड़कों पर है, इनका ये कब वापस अपने घरों में जाएंगे? मेरी तो जो इदारे हैं जिनको अल्लाह ने ये इख्तियार दिया हुआ है, उन पे ये अल्लाह ताला की तरफ से मैं ये समझता हूँ एक बड़ी ज़िम्मेदारी है, और बहुत बड़ी ज़िम्मेवारी है कि ये इस पूरी पाकिस्तान की 25 करोड़ आवाम को एक जगह पे इकट्ठा वो कर सकते हैं। उनको एक एजेंडा दे सिर्फ पाकिस्तान का। सिंध का एमएनए मुंतखब होता है, वो नारा लगाता है जी मैं तो सिंध से वोट लेके आया हुआ हूँ। खैबर पख्तूनख्वा का एमएनए मेंबर जीता है तो वो खैबर पख्तूनख्वा का नारा लगा रहा है, पंजाब का लगा रहा है। मुझे भी इन नामों में कहीं पाकिस्तान नज़र नहीं आ रहा। कोई एमएनए हमारा ये नहीं कहता कि मैं पाकिस्तान की आवाम से वोट लेके आया हूँ। तो खुदा के लिए होश के नाखून ले, पाकिस्तान को सबसे पहले रखें। ये पाकिस्तान है, ये धरती है तो हम हैं, ये नुमाइंदे भी हैं, आपके पास सब कुछ है। ये पाकिस्तान, ये अवाम, ये हमारा मुल्क, इनका ये जो आजकल ये कर रहे हैं धरने, ये चीज़ें, इनका मुतहम्मिल नहीं हो सकता। हम माशी तौर पर भी बहुत पीछे चले गए हैं। ये लोग फिर इस तरह करेंगे तो ये मुल्क का बेड़ा गर्क करें। इसकी सज़ा फिर इसी अवाम ने, इन्होंने खुद भुगतनी है।
नुमाइंदों को सजा नहीं मिलती। नुमाइंदों को सजा तो तब देते ये ऐवानों में भेजने से पहले ये सोचा करें कि हम ये अपना वोट की ताकत कहाँ इस्तेमाल कर रहे हैं। अब ये आप देख लें मखदूम हाशिम जमा बख्त का हारना, हल्के की अवाम के अलावा हमारे जनूबी पंजाब की बदकिस्मती है। तो इस जनूबी पंजाब के लिए एक बजट का अच्छी खासी रकम वो असम्बली में अप्रूव करवा के ले आए हैं और इस बदकिस्मत अवाम ने उन्हें हरवा दिया। तो ये इमरान खान की मोहब्बत में जो है बड़े बड़ों को जो है जो काम करने वाले लोग थे, जो ज़िला के साथ अपने इलाके के साथ जो मुखलिस थे, उनको बाहर फेंक दिया गया। तो क्या लगता है, एक शहरी की तरफ से दरख्वास्त दी गई हाई कोर्ट में कि ये इलेक्शन कालादम करा दिए जाए, तो क्या मुतहम्मिल हो सकते हैं हम दोबारा इलेक्शन के? इलेक्शन आप 100 और करवा लें, जब तक आपके पब्लिक के जहन में पाकिस्तान की मोहब्बत नहीं होगी, अब 10 इलेक्शन और करवा लें, नतीजा फिर भी यही आना है। इमरान खान साहब को चाहिए बड़ा दिल करें, पाकिस्तान का सोचें, अपनी ज़ात को बाहर निकाले, पाकिस्तान से बड़ा ना बनाएं, एक जिद पे अना पे ना खड़े हों। इन सियासी लोगों को में बैठें, इन्हीं लोगों से ही लोगों ने मुंतखब होकर आना है, इनके दरमियान बैठें पाकिस्तान के लिए नहीं, आप कि तो बहुत कह अच्छा रहे थे ना रास्ता कि निकालें। जिस हर बंदे के बारे में कह रहे थे, हम जी, सियासी जमात के बारे में कह रहे थे कि हम इनके साथ नहीं बैठ सकते, अब बैठ रहे हैं। मैं वही अर्ज कर रहा हूँ ना कि जी, आज ये कल के हलीफ आज के हरीफ, वो मतलब ये मुझे दोस्त दोस्त हैं हैं। आज वो आप देख लें, मौलाना इमरान खान जब इकट्ठे, इमरान वो खान से डीजल दरखास्त डीजल की जी, आवाज़ आती थी आप वो। जिसको सारी जिंदगी एक नाम पे तनकीद करते रहे, आज जब उनके साथ आप बैठ रहे हैं तो ये आपके तो लिए पाकिस्तान के मौलाना मकसद को साहब भी सामने तो रखे। कहते थे कि हम इनके लिए जमीन गर्म कर देंगे। मौलाना साहब तो उस वक्त यही अपनी, वही तो मैं अर्ज कर रहा हूँ ना, मौलाना साहब को भी तो सोचना चाहिए ना। आज मौलाना साहब को जब बैठने से पहले सोचना चाहिए था कि मैं पाकिस्तान के लिए बैठूं, वो अपनी जाती एक सीट के लिए बैठ रहे हैं। भाई अल्लाह का नाम लें, खुदा का नाम लें, खौश के नाखून लें, ये पाकिस्तान को पहले रखें बस। ये पाकिस्तान है तो हम सब हम हैं, हैं, अगर पाकिस्तान नहीं तो कुछ भी कुछ नहीं। भी नहीं। सैयद अफजल शाह बुखारी साहब, बहुत शुक्रिया। प्रोग्राम का वक्त खत्म होता है, इजाज़त चाहते हैं। अल्लाह हाफिज़।